वाह भाई लादू, बोरिंग में दो पाइप तार्या पाछे सालो पाणी 10 फुहारा सूं सीधो 15 फुहारा पर पूंच गो। भाई राम चायो तो इयां ही वो पाणी बरकरार रियो तो 6 महीना में तो या मान ले दबार खेंच दूंला कमाई ने। पण साला कांई खाक खेंचू लगाई। ए जूत्यार दन रात जनरेटर चला मेल्या, इयां छोड़ रिया कोनी पाणी तो। अतरो तो बोरिंग में सूं पाणी कोनी निकाल रिया, जिसूं ज्यादा तो बे जनरेटर में डीजल डाल रिया छे। आकी FIR कराणी पड़ेली, नहीं या तो साला ये महीना 2 महीना में तो सारो पाणी काट देला। कुछ ना कुछ तो जुगाड़ करणो पड़ेलो, इकी माय जाऊंगा। नखरा। अब। ए तो पी ला बत्ता, कांई नखरा दिखा री जे वाली। पी। अब। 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 कांई आ री जी यां? पी ले नी पाणी। ओ ही काम थी के म्हारे कने? चोखो पहली नुआ दीजूं मैं तने। अब। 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 ये पी ले लक्ष्मी, पी ले। चोखो मत पी, आजा। ठा लो जुगे मतान। लेर खड़ो रे बन। गुंडिया। हाँ। मैं दोनों भैंसां ने पाणी पा दियो जू, अब तू ही पार्टी ने पा दे। आए ना, मैं बारी काटो है कि जो मैं काट दियो। देख, ज्यादा ज्ञान मत दे, चुपचाप पार्टी ने नुहार पाणी पाजे। अब ज्यादा नहीं, म्हारा घर नी ना, म्हारो हुक्म चलेलो। तू यार कोई आदमी जे कांई जे, मैं साला का चपका ना गुला। देख रहे हो कई, आगे फूट के रे आदमी तू। चुपचाप जा, पाणी पा दे, माथा फोड़ी नहीं। पा दा, ज्यादा नहीं। ओए, भाई साहब के मान लो चुपचाप अब। जो भाई साहब तो खुद की जगह से समझ गो। अरे तो भाई साहब तू यार थारो कांई भी जू, तू पाणी पावे यार। मैं मेल दूंला। मेल। अरे चुप रे, अरे चुप रे। अरे भाई चुप रे यार, फूफो तू लेगा। अरे चुप रे ओए, चुप रे यार, मराओ तू यार, चुप रे। पाणी पाने मैं कह दूंला। पाणी पाऊं? हाँ। मैं पा दूंला, रो मत तू, मैं पा दूंला यार। शाणो बाबू, शाणो यार, रो मत यार, तू मराओ ना यार मने यार। चुप रे यार, चुप। अरे चुप रे यार, बावळो जगह, चुप। पा री जू, पा री, तू मराओ ना भाई। बुला। आ फूफा। कांई कर रियो छे? कांई नी, भैंसां ने पाणी पा रिया छा। थारी चोट पड़ जाए, तू सुवारी को हाल ताणी भैंसां ने पाणी कोनी पायो कांई? तो फूफा तू बता, तू म्हारा भैंसां देखिए जो और पार्टी भी इन घेर को जो और पार्टी ने पायो ही कोनी। अरे गुंडिया क्यों कोनी पायो? अरे ओ पावलो। तू म्हारा भैंसां देखिए। थाकी चोट पड़ जाए। कांका चक्करां में भैंसां ने तसाया बैठे थे। हाँ? गधड़ा। ए गोंडे! अभी बचा लियो और तू भी कांई मारे लगे। पुले तू कांई बचायो रे? फूफा मैं कोनी बचायो। ओ के कह री छे? बता कणे बचायो? बाहर। थारी चोट पड़ जाए, मने यां लागे छे, थां दोनों की सर्विस आगी दिखे छे। मार देड़ जी की कर दे। ओ जो आगी। साला माथा छट रिया छे। लाठी कठे छे? गीता में गई है। कुण के? वो मान लो देख छेनी भाभी और के। की माँ जाऊं, अभी पूरा एरिया की ठेकेदारनी हो री छे। वही ली गई। 7 दिन में 8 दिन तो जलवा मांडला सत्संग आके मायने बैठ रे छे। अरे घरां ऊंदरा गुल्लामाची करे छे। हाँ का आगा हद होगी भाई। पढ़ाई किया कांई चाल री छे थाकी? फूफा म्हारी तो बढ़िया चाल री छे। गुंडे बेटी थारी? म्हारी भी बढ़िया। बढ़िया चाल री छे ना? हाँ। होशियार कुण सो छे थां दोन्यां में? मैं, मैं। अच्छा, तू? मैं छूं भाई साहब छूं की को। ओ ज्यादा लाग रियो छे मने। चलो कोई बात कोनी बेटी, दोनी का दोनी थैला पाटी ठा र आ जाओ। आज थाकी पढ़ाई चेक करनी पड़ेली बेजा दनों का। फूफा, काल, काल थैला ला। काल मेरे को सांड ये जाओ के अंदर काम है। अबार की अबार ले रहा। भाग! ले लो। भूंडा। हाँ। साला गया काम सूं आज तो। तुम्हारे कांटे थे जो मैं बाहर न मेलतो तो काय कोनी जाता आज। ज्यादा बोल री थी के जे? तू बोल री हो लो। मैं म्हारी कापी किताब करता नहीं दीजियो। मैं कर दियो तुम्हारे, तुम्हारे नहीं ऊंदरा काका होला। तारे नहीं ऊंदरा काका? अरे साला अब काई कला, फूफो ठोक लो तारी सोगन आले। तू दे दीजिए ना मने एक कॉपी। मैं कर तू दुलिया, मैं तो मैं माले कापी में दो पेज बच रहे हैं, सारे की चील काटी बना बना उड़ा दी जो। अब साला काई करा? अरे मायने चाल, एक कापी तो ला दे ली। हाँ। बेटी, अरे ये फुहारा ने सीधो करी। अरे इने इयां कोन करनो, इने इयां सीधो करनो छे। तू भी रोटी रामी हो रह्यो छे पूरो को पूरो। अब इयां कियां भी आगला ने कर चाल। कर रियो हूँ, टांड रियो इयां जा। बिजली आबा ने तैयार हो रोगी, फुहारा को लाग्या ढंग सूं हाल ताणी तो। हाँ, बियां तो सही छो तो। भाया, माथो फोड़ दियो तो केस पानड़ो तू संभाल लीजे। अरे तू काई टेंशन मत ले, मैं छूं यार। हाँ, चल। अरे महादेव भाई, पूरी सींव ने काट दियो है। अरे देख साला महादेव ने है, अरे थारी बीपीएल ने मानी कर लिया है। अरे बारे, अरे बारे बीपीएल ने तोड़ी पटक लिया, पटक मारी, तू देख ले, थारा सामने ही बात है, देख तू, हैं? आ तारां ने पूरा ने करके साला रात्यूं दारू पी पी अठे पड़्या रहे थे और पूरी सींव ने रेला मान कर दिया। अब बता मैं करूँ काई, तू बता पटक मारी, ये तो तू ही काट रखो पिलर। तो मांडी थोड़ी कटाई छो, मैं कटाई दी तो बी मार पर छो। अरे बी पर छो? हाँ। अरे तू खुद छो मौजूद। मैं तो ना पाई छो। अब थारे सामने देख ले, पिलर ने कड़ो कड़े लिया या। हैं? अरे मैं 5 दिन अठी नहीं आयो तो इको मतलब थोड़ी दे, साला सींव ने सरका दिया है। हाँ। हाँ बोल। 12 फुट को कह लो जी, देख ले 8 फुट को ही कर दिया। अरे तो सही है तो ये नहीं है। अब देख ले, पटक मारी तू अठी ना, अठी ना। अब देख ले, आ सींव कड़े छी, ये देख ले, टेढ़ी मेढ़ी करे और साला ने मारा में गेर दिया। अब बता, आ सही छे गलत छे? नहीं, कानूनी कार्रवाई गलत छे का चीज? तू बता। नहीं, कानूनी कार्रवाई होनी चाहिए हमारे। होनी चाहिए? बिल्कुल होनी चाहिए। वजह से ले छूं मैं तने। अगर इको सुलझाड़ो कर दे, नहीं तो या मान लीजे, आज साल लादा बाटो उठाला और साला मने मराला, देख लीजे हाथ पटक मारी। अब तू बता, और जो थारी सामने बता छे, और तो अठे थोड़ी काट रखो छो, बठे काट रखो छो। ये तो भी पहली मेर पर कटाई था तो। अब देख ले तो थारे सामने की बात छे, हैं? अब तू ही नहीं कर करा कुण लो, इने तू सुन तो सही हो। अब बता जी ना, अब वो गेलो देख ले थारे सामने। अरे साला रात्यूं अठे पड़े रे, रात्यूं। अब बता काई मैं करूँ काई? ये देख ले। हैं? 8 फुट को तारां ने और खोल लेगा। अरे तो आई तो मैं बता रही हूँ कि पटक मारी ने। तो ये राजी पेटा से कोन मान रहे हैं तो? अरे कोन माने रे भाई यार, राजी पेटा कोन माने। अरे यार बेटी, आ जा उपला बाडल में काई आ रही छे, रोळो किया कर रिया छे। अरे छपरी थारो नहीं भरे। पापा, थारो नाम भी ले रहे थे, गाली की काट रहे थे। मारो नाम क्यों ले रहे थे? मने कान टीका तू जार देख रही। चोखो बेटी, तू इंडे ही रुक देगा, मैं जा रहा हूँ छू। अरे देख ला, तारां ने तोड़ दियो तो है। अब बताइए, किया कता दिन चल लो काम है? काट लेगा भाई, हाँ, काट लेगा। हाँ, तो काटा ही लागा का बाप की जगह जमीन। काट लियो और काट लियो, आ जाओ। चलो, अरे चाटा ही नहीं तो लाटा काई जा बोलो थाको है। अरे सेठे भाई, काई बात होगी? अरे थारा काई पूरा ही भोगना फूट गई। देख ले वो खंबो, तो कुदा भी मान दब रियो तो, जिने तू अठीन कर दियो मारोड़ी। क्यों भाई? हैं? तेरा बाप की जमीन जगह या? मैं कंड करूँ लूँ ने ने। फेर कुण कर गो? हैं? शाम मारे दारू पापा के लिए पटके छे और बांग करवाओ जो काम तू है। ए, शर्म नाम की चीज को शर्म थोड़ी बहुत। भाई देख तो बोलो बन रही छे, बावळो को के ये तो इंडे ही जा। अरे वाह रे वाह रे वाह साला, हैं? साला डामर का ढोल। अरे समझा ले तू भाई किशोर वाले और पटक मारी तू समझाई ने। नहीं मारो थारी सोने में को 400 वोट दूँ अब। अंडे का सारा पांचवीं बार तो भी मेरे प्रेयर चाहिए। हैं? काई बात होगी सेठ भाई, थारा तार उन्ने छे, मारी जमीन उन्ने छे। अरे बारे कतरो गाय। देख ले कतरो गाय। 12 फुट को गेलो जी, तू 8 फुट को कर दियो। हाँ, हैं? और कर ले। पूछ रही छे। 8 फुट को ही तो छोड़ डेढ़ हो जो सेठ भाई। अरे बारे राम ने जवाब कुण दियो रे, मने पकड़ लियो, मने पटक, पकड़ पटक मारी, भगवान की सौगंध करो तारी तो मने। अरे थारो सत्यानाश जाए, 12 फुट को छो, 12 फुट को। अरे तू काट रखो छो। अरे मैं काट रखो छो, तो दे तो खरी छू। अरे तो सेठे भाई, मकाई जमीन उन्हें कर दियो गई जो तू आ बात खेल रियो छे मने। अरे बारे शेर बन रियो छे, शेर! राम ने पकड़ ले, भाई की सौगंध, साला कुचात आदमी, साला राम है की छे, राम है की छे, माता रे मेल में कुचात। भाई आपने भी काट दे जा। अरे देखा का जा, काट दे तू तो। हाँ, ले चाल। किया काट देला सेठे भाई, मने या बता, 6 महीना पहली पत्थर गड्डी कराया छा, आजा तहसीलदार, ए पटवारी सब आया छा, जदा का इंडे ही कट रिया छे तारे। अच्छा, अरे अठे गड्डी ना उतार तो माती रोड़ा कोन करतो, ओनो देला पटक मारी ने साथ ले रही छू, बोले ना पटक मारी। अरे पांचवी बार तो तुम भी बोला कनेर तो, अब की बारी ये डुकनर किया गयो? ए, इंडे और ही चार, इंडे ही रेला मैं। अरे ओए, तू तड़का जो बात मत करे, नहीं दे ले सोना ठेरे वादू मैं। ते काई कर लूं ले, ये बताओ मने। अरे ओए, तू मने पकड़े, भाई के सोना रे। भाई, मारे ध्यान से तारा में गर्मी पड़ी छे, पण गर्मी मां कमाए ने पीछे मैं कोई चूड़िया कोन पेर में। अरे थारी माध्यम ने चूड़िया, तू छोड़। भाई की गर्मी काट ही दे ले। चल, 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 थारी माध्यम तेरे मैं बताऊं। हैं? तू काई, काई यार, वो तो छपरी छे। अरे, वो छपरी ने तो उपला वाड़ा मार दे छे। अरे यार, छुड़ा आ रहा हूँ कहीं। छुड़ा बजाऊं तो मन भी मार देला। काई करूँ, काई करूँ? मन तो लादे भाई ने बुला लिया बदे। भूंडा। साला ये बैग में छे कोनी कापी। नहीं तो गया काम तो। अरे अच्छा तो सरी। आ तो किताब छे। कापी कठे छे, आ री, आ री। अरे वाह, अब हो काम। अरे साला डूमरा तो गई साल की छे। तो अपन तो पागल बनाणो छे। फूफा ने पागल बनावलो तू। हाँ, मैं बनाऊंगा। अरे माथो खराब जाएंगी, वो पूरा गांव ने चलाओ जा, आपने तेजी कर देलो। बुला। ओ फूफा! अरे कापी किताब लेबा गयो छे के मरबा? आगा, आगा, बस आगा। तो आजा फिर। माय जाऊं गाल भाई, आज छोरा का आगे तो हद हो गई। चाल तू तो, चाल, चाल। सुन, तू खींचे मत ने। हाँ। आजा। देखो बनाऊंगा, देख आज। काई? अतरो टाइम काई में लगा दियो, काई? वो देव मत तो, ले। आ काई ले रहे छे? किताब छे। किताब मंगाई छो कि मैं थारे कने कापियां मंगाई छो? काम करियो जो कठे छे? कापी? हाँ। कापी तो फूफा सांची खेंदी के दिन में। भैया तो सांची की हंसुई ओढ़ावलो बात को। वो काई छे काल फिर मैं कोन आई जो के आपणे। हाँ, हाँ। जो बुआ कन काई छे बास से पलटा मारा अखबार कोन जो। जो माली कापी लेर दे दियो मैं। ये चोट पड़ जाए। भैया ही तो थारी बुआ अर भैया ही तू। रे गधेड़ा साला, आ काली कापी नी देती हो चूल्हा के मायने। तावड़ा मातो दीदी तने भी कमाए। कोन गुस्सा को जो कहे काई अखबार को ले आवे, बोल, बोल। जणा फिर मैं दे दियो यार। दे दियो यार। इकी चेक कर ले। तू काई कर मिले छे के मायने? आंख, आंख। फूलिया। हाँ। साला थोड़ी बहुत तो शर्म कर ले। ये गुंडावड़ी देख, जा कसियो कॉपी ने भर मल्यो जा पूरी की पूरी। थारो काई होलो ऊंट काई जो आप दुलो थारा घर खाने। फूफा मन सब आवजे, तू नो टेंशन रे। आगा साला कॉपियां तो चूल्हा में दे चा, आव चा ने। बना माता का। तू तो पूछ ले। 100 को 3 को पाड़ो सुणा। 3 एकम 3, 3 दूने 6, 5 ती 18। फूफा, फूफा दे मत दियो। फूफा। 3 का पाड़ा में 5 ती 18 कठसूं आबा लागो। भूल गो जो तो। भूल गो है। साला ये तो फिर तू तो। अरे जीव कर दे मेरे, माथो मत खराब कर। बोलिए 7 को पाड़ो सुणा रे। 7 एकम 7, 7 दूनी 15, 7 का 24, 7 पंचे 33, 7 पंचे 64, 7 की 38, 7 की 27। वाह, वाह बेटी, वाह, तू कर लो मारो नाम रोशन। आज दिखे है मने पूरा लखन। ओ लाडिया, शाबाशी दे ली। चोट पड़ जाए, हैं? 7 को पाड़ो को ना आवे तने। गधड़ा, काई कर लो फिर तू? लड़ाया करवा लिया कने। न तो घर को काम करे, न पढ़ाई करे, फिर करेला काई या बता दियो। मैं क्यों भी जुबान पर पढ़ा दूं, पण पढ़ाई कोने। तू बड़ा लाड साहब है। इन्हें तो 7 को कोना रे, तन तो 3.5 को ही कोना हो। दांत कढा लियो कने। गुंडा, हाँ। अंग्रेजी में पूछ रह्यो छूं, अब का तो बताई दीजिए नी, बाई की सोगनी नीमड़ा का लटका और जान सूं मार दूंला। समझ गो छे के? तो को तू मने ये बता, लादू, समझो? हाँ। लादू लक्ष्मणिया के खेत से मतीरा चोर के लाया। इन अंग्रेजी में काई के छे? जी, लादू। हाँ, वेरी गुड, वेरी गुड। आएगा, आएगा। हाँ, बता आगे। हैं? काई हो? काई? पुनावे? चल, चल, कोई बात नहीं। फूल बेटी। हाँ। तू बता। मैं बताऊं? हाँ। बोल रही जो ने? हाँ। दीजे मत तू। हाँ, गोंडिया कई गुंदी हो जाए। कतरो प्यार से तो पूछ रहे थे यार। लादू। हाँ, लादू। It is. It is. लक्ष्मणिया के खेत में से। हाँ, हाँ, हाँ। मतीरे चुरा के लाया, I beg to say that. वाह, वाह मेरी जान, तू बणेलो आईएएस। वाह, बापू ल्या, नाम रोशन कर लो तू। थोड़ी चोट पड़ जाए, अरे सु चोखो तो मारेंगे छे। जो थोड़ी बहुत अंग्रेजी तो चोखी बोल ले छे ने, साला ऊंट। थारे सु ज्यादा तो वो आज का 25 साल पहली फड़ लियो छो। साला सांप ही नाक डुबो दियो। तो सही कोन छो? ओलाड़िया रे, ओलाड़िया। दादा, दीजिए मत। खा खा रो रियो छे तंबूरो। साला रोटी तो तू आठ-आठ परा जाए छे। अंग्रेजी में तन्ने ओ कुछ ध्यान तो फिर काई ध्यान छे? तो बता दियो। काई बता दियो? इंग्लिश मीडियम की ठाली फीस लगवा रहे छे। साला को जीव काट दूंला, देख लीजे, दोनी का दोनी पढ़ाई माळे ध्यान दे लियो। समझ गया जो बात ने? चोखो सुणो, अब पूछूंला मैं थाने संस्कृत में, और संस्कृत में सही सही बताई दीजो, नी बेटा वो थाकी खालड़ी तो उधेड़ूंला जो उधेड़ूंला, साथ में साला के दोन्या की टीसी कटा और सरकारी में पटकूंला। काई मतलब छे 15-20 हजार रुपया फालतू का लगाबा का? हाल ताणी फ्री में पढ़े तो लाग। चोखो, मने या बताओ, सुनीता स्कूल जाती है, इने संस्कृत में काई केला? काई ना दादा, तने काई ध्यान छे? सुनीता स्कूल काई कोन जाए, शिमला की दुकान में बैठी थी, फूले के साथ भोगला खाती रहे छे। अरे फूला। नहीं फूफा। ओ क्या कह रहे थे फिर? ओ झूठ मेरे कस दिन देखे रे तू? काली। के मार द्याऊं गाल, मैं तो संस्कृत में पूछ रह्यो छूं, अर इंडे तो चिट्टी पालड़ा खुल रहे छे। कुणसी सुनीता के लिए भोगला खा रह्यो छे तू? थारी चोट पड़ जाए। तो फूफा को नाम कटार जाए लो है, बदनाम कर मेलो लो तू माने। फूफा, मैं खुद की जिकी आ जावे, भोगला खा लिया। भोगला खा लिया। आज तो भोगला खुवारी छे, काल और काई खुवाएली। परसों फिर माँ के जूत पटका दीजे तू। तो मैं खुद ही खींची तो मन तो। अरे फुलिया, तू अतरो लागत कोन रे साला। नानी सी टीचरी। सुनीता, कुर्सी की तरह सुनीता। दादा, मैं तो कोन जाणूं, वो देखियो जो। की बोलियो जाए भाई, ये तो, ये ज्यादा ये गुड़ मिल रहा थोड़ी से। हाँ। और फुलिया, तू तो भाया थारे घर आई जा रहा उल्टो। तू नाम कटाए लो माँ को। फूफा, मैं बस बोल रहा हूँ। हम मारी सोगन खा। थारी सोगन, गुट्टा को, I love you. पक्की? पक्की, कोन बोलूं मैं अभी चुप। गुंडी, ध्यान राखजे कम। समझ गो? हाँ। पक्की छे? हाँ, पक्की। अरे बब्बू, लिखो रे। बता, सुनीता स्कूल जाती है, बिने काई खे छे संस्कृत में? सुनीता विद्यालय प्रस्ताव। प्रस्ताव? लादे भैया। प्रस्ताव काई हो छे? ए, लादे भैया। विद्यालय में। लादे भैया। हैं? अरे वो छपरी और का, अरे वो छपरी और का लड़ाई होगी। कड़े? अच्छा छपरी और घर ऊपली बाड़ वाले ढाणी के। कुण के काई लड़ाई होगी? अरे वो छपरी और घर ऊपला वाले बाड़ी वाली ढाणी के लड़ाई होगी, जमीना का मामला में। तो मैं काई करूं? अरे बहुत भयंकर लड़ाई हो रही छे, मैं तो खरवाड़े ले लेर खड़ा छे। तो भाया ऊपला बाड़ वाला सु लड़ेला तो आइयो ली खरवाड़िया, साला बा कन तो तलवारा, असला, ए और पड़्या छे, न गोळ्या काट दे तो मारो नाम पलट दीजे तू। अरे तो लादे भाई, मन छुड़ावा किया तो? छुड़ावा किया? ऊपला बाड़ वाला की लड़ाई के बीच में तो आज दिन ताई जो कोई भी फंसो छे, बिका खील खील ही बक रिया छे। छूटबा का काम ही कोनी, अब तो भाई यहाँ से छपरी भैया भी काई काम आओ छो। चलो कोई बात कोनी, अस्त्या तो वो है जे तू ही जाए जे। अरे लादे भाई, मारो भाई छे। जो मैं काई करूँ तो? अरे मर जाएला वो। तो मर जाए तो मरबा दे, काट कई मरे थे, मैं कतरा को ध्यान राखूं। लादे भाई, मैं सुलझाड़ो कराया। कड़े सुलझाड़ो कराया? वो जमीन का मामला से लड़ रहे थे। काई करा? फूफा, अतरी बार मेल दे तो कांटे बार चालनो चाहिए अपन सरपंच तू। चोखो सुणे, मैं ऊपला बाड़ वाला का मैटरा में आज दिन ताई देख ला हाथ कोन घाल्यो छूं, क्योंकि रिस्की मैटर रहे छे बे। तो रिस्की मैटर की मारी फीस थोड़ी हाई छे, तो मन कोन ध्यान छे मैटर में तो मैं चल जाऊंला और सुलझाबा की कोशिश भी करूंला, और हो सके तो भाई सुलझ भी जाए, काई पतो है ने। पर ये छे भाई जो भी मारी फीस है, बी फीस को तन ध्यान राखनो पड़लो। अरे लादे भाई, फीस तो ले जाएगा, जान सु बढ़र फीस से कई। ये था कलियो लो जानवान, मारे लिए तो धंधो पहली छे, धंधा में नो मजाक, बता। लादा तो जल्दी चाल तो मेरे। कड़े चाल, पहली फीस पूछ। कतरी फीस है? 1 लाख। ए तो लादे भाई ज्यादा ही है। ए, थारी भली हो जाए। ई महंगाई के मायने 30,000 तो तू गंगा जी री या जा जू रायलो ले, तो बे हो जाएला। अर 40-50 हजार रुपया नुक्ता की सामग्री मान ले। अर 10-20 हजार रुपया ये मान ले भाण बेट्या रे आयली तो घाघरा लुगड़ी रे भी देणा पड़ेला। अरे, हमारा हम लाग जाएला। तो लाख रुपया थारे बे भी पकड़ेला, तो लाख मने दे दिए तू। तो ला दे भाई, भाई व्यवहार में भी कम कर दे थोड़ा बहुत। भाई व्यवहार का ही बता रियो छूं, समझ कोनी, वो तो तू आगो, नी एरे गेरे आतो, तो मैं आ लपड़ा के मायने में जाऊं ही कोनी। ऊपला बाट वाला नाम चाले छे साला, तू लेड़ा का देड़ा पटकावलो की मावड़ा। 80,000 ले लीजे। ये भगा रे यार। चल, चल, चल। ला दे यार, दया में मर जाएलो। एक बात कह रियो छूं, मान लीजे दोबारा कोनी बोलूंला बीच के मायने। 90,000 में डन कर। चल आज 90,000 दूंला। ला तो जल्दी चाल तो फिर। एडवांस। चोखो पाछे पड़ेला। धंधो आगो। एडवांस। एडवांस बिंडे सारा एक साथ ही लिया वाला फिर। बेटी, थे काई करला बिंडे मैटर बढ़ावो छे। मामा चल ला। अरे थाकी ऐसी की तैसी। अयाड़ का लपड़ा मत पड़ाओ। मैं बड़ो जू। मैं भी। अरे थाकी चोट पड़ जाओ। गधेड़ाओ, ईंडे डटे रियो। पर लादी छे कोनी रे ईंडे बाहर। पैसा डाटा तोड़ा जाए, समझबो करो बात ने। ईंडे रियो दोन्यू का दोन्यू। फूफा इने, ओ ध्यान राख ले, मैं चला तेरे साथ। थारे काई हो जाए तो फिर कुण थारे साथ? Left hand. चल लो। हाँ। मैं भी। चलो तो दोनी चालो, फिर आज दिखा ले तू थाने मैटर। चला। आ जाओ। चोखो चाल। बुला। हाँ। अरे यार, बस जाकर तो भूल आया। साहब भी बोले तो सरपंची कुण लगा? मैं ले रही हूँ। भाग फट दे ले रहा। कुणसा जाव मोरी से लड़ाई? ऊपला बाडाला में। ऊपला बाडाला में, छपरियाला में या बाकाला में? छपरियाला में। की मार दूंगा, मैटर तो थोड़ो बड़ो ही छे यार। चालो लियो, चालो, बेगा बेगा चालो। आके भलियो जाए भाई, जी हिसाब सु ये चाल रहे छे। मने या लागे छे मार सु पहली ए दोन्यू कराता थी के सुलझाड़ो। ओ फूला, गुंडा। हाँ। के थाकी चोट पड़ जाए, सुन ले मावली कान खोल रे बात। काई? बिंडे लड़ाई के बीच में दोन्यू का दोन्यू ये आगे मत चल जाजो। नहीं कांटी कड़ जाली थाकी मुंडिया पत्तो ही कुण चालनी को छे। बने ऊपला बाट का केवे छे। समझ रिया छो के बात ने? ओक। पाछे रहनो छे, पाछे। समझ गया के? ओक। और फिर थासु दो कदम पाछे मैं रहूंला। हने मैटर ने पूरा तरीका सु समझनो छे और फिर आक्रमण करनो छे। समझ रिया छो के? अब चालो। कॉलम दे, कॉलम दे, दे, दे साला के। ओ दे, पकड़ दे, दे, साला के ये नहीं दिखा दे, तो बेटा 100 भी नहीं कर सके। हैं? थारी माँ दे, रुक, रुक, मने दे, दे। अरे, क्या थारी? दे, दे, माथा में दे, अरे माथा में दे, माथा में। अरे माधव, अरे सुन, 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 अरे रुको, सुन, अरे रुक, रुक, रुक। यार तुम्हारो, मारी गरीबान पकड़ी दो। काट दे, काट दे, काट साला ने। कॉल में दे, कॉल में दे। ये बेटा, बेटा, एक किलो भी कुण करा सके। दे बेटी। अरे माधव, पंगो। और काट बेटा जी। मैं मार देंगे। जी, छोड़, जी, छोड़, साला कुछ हाथ में। आया मम्मी। दे, नस खोल, नस खोल, नस खोल। अरे महादेव। अरे, साला पटोड़ा, इंडे तो खतरनाक युद्ध चाल रही रे। ओए, ओए, ए, ओए, ए, थारी, ओए, ए, थारी की माँ के, ए, ओए, काय की मेहरबानी, रे, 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 ए, काय है रे साहब? साला, थोड़ी बहुत तो शर्म राखो, ऊंटो। छेटे काय है रे शर्म, ये बता। ओ सरपंच साहब, थे भी देखो, बे पूरा पिंजरा ने मान गाड़ दियो मारे। ओ कुछ तरीका को मतलब, ओ दन ऊंट लड़ाई करे छे। सेठे, ज्यादा दादागिरी मत कर तू, ज्यादा स्याणो भी मत बने। जाणू छूं थारी सारी करतूत। देख सरपंच साहब, ज्यादा मत ए, तू चुप रे। काई चुप रे? ए बात तो मारा बोटा की जिता ये का पड़कार दूंला मैं नहीं। को पड़कार दे लाई को खाड़ो पे नहीं। अरे माय का, अरे बोला तो थारी की माँ की मारो देवगा। काई, काई से? अरे तेरी न्याय की न्याय होली पण सुण सेठिया। शांति सूं खड़ो रे। अइयां मत देख एकलो आदमी छे। साला की भड़ास काढ दूंला सारी की सारी। शांति से रे। रे तू उल्टा। भाई देवगा। तेरी माँ की। काई से? कतराक छो उपला बाड़ का? अरे कतराक छो उपला बाड़ का? की माँ की। डट जा, डट जा। पाळो मांड रा ने, एकलो काई आवे छे, पाळो मांड रा। अरे पाळो मांड लीधो। अरे असलो भूल गो मैं, असलो भूल गो, नी साला के दो गोली काढ रे। ले आओ, ये ले आओ। कम से कम सुणो, सुणो। आज सीम दे लो, ताके सामने ही दे लो। किधर गई तो ऐसा, और पटक मारी, पटक मारी, ऐसी मारे। अब तू बता ने, अरे आ गार्ड को तो इने मान ले जा, जरूरत का पड़ रही थी। कुण सी सीम? शांति सूं बता, पहले तो शांति राख। तने अतरा मामला करवा की काई जरूरत पड़ी, हैं? सरपंच साहब, मैंने कई बार समझा चुकी हूँ पहले भी। काई? माने को ना खुद आदमी छो। काई करियो? इने मैं कई बार कह दियो। मैं राजी, तू चुप रह दे बेटा। मैंने कई बार समझा दियो, आ सीम आपने पहले तो पत्थरबाजी करवा दी जी मैं। हाँ। थाके सामने थे मौजूद था। हुई छी। और पटक मारी। हाँ। अब आ सीम अटे मैं करवा दी जी, वाटो कटवा दी तो। हाँ। बीके बावजूद मैं 15 दिन आयो कोनी, मारो छोरो बीमार हो गयो छो। हाँ। सरपंच साहब, तो घर गृहस्थी तो हो जाए। हाँ, हो जाए। बिल्कुल सही बात, हो जाए। बताओ, 15 दिन में हॉस्पिटल में रियो, बाद में आयो मैं, चलो संभाले खेत ने, काई गलती कर दी भाई मैं? कोनी करी। आयो तो इने अटे जोटा और अटे गाड़ दी, आ सीम बना दी नहीं, जबकि 12 फुट कतो जो भाई वो? 12 फुट गेलो तो, गेलो तो 12 फुट, 8 फुट को ताके सामने देखो। ओ, सेठिया, सेठिया, अतरी सफाई मत, जाणू छूं मैं तने निका। सुण मारी बात। बताओ। पत्थर गड्डी गड्डी छी? गड्डी छी। हुई छी? हुई छी। जी टाइम के मायने भया तार बाउंड्री बूली के सिद्ध मा कर छी। हाँ, छी, बिल्कुल। और बी बूली की सिद्ध मा करी अब छे। हाँ, छे, बिल्कुल। नहीं, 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 नहीं। सरपंच साहब, बीने बारन काढ दी जब वो। अरे तो बूली ने थोड़ी काढ दी बारन ने। अरे सिद्ध कोनी सरपंच साहब। अरे पटवारी बोले कने। बी बूली की सिद्ध मार छी, इकी मार थोड़ी छी। इकी माई द्याऊं गाल। कतराक दिनों का तन लाग्या पटवारी में? साल भर ही चाल दो। तो साल भर में काटबा में सकी सारा लगायो जो। काट लीजे, थोड़ा दिन पाछे काट लीजे। बावनी तो दमदार रहनी चाहिए ने। बावनी बार थारी कर दूं मैं इंडे ही। तबादलो करता टेम को लगावला दे लीजे। देखो सरपंच साहब, दबाव मत, आ कोई बात कोनी, बात की बात ही करो, देखो, न्याय की, नहीं देवो। न्याय की न्याय होली, सही बात। सरपंच, अरे बोल रहे थे, आपका हिसाब सही बोल रहे थे। जब कह रहे बी की बात ही कोनी छी, बात जब बी बूली की छी, आ बूली कर सुआरी छे, जीतन तो आई तेरी माई जाऊंगा पटवारी, तू कुणो छे? मार सूं ज्यादा थोड़ी जाण छे थाने, हैं? नहीं, नहीं, मार सूं ज्यादा थोड़ी जाण छे। अरे सेठा थारी करतूता जाणू छूं, 4 बीघा की टुकड़ी तू बा रूड़ार की खागो, हैं? बात तो मारी हिस्सा की छी। अरे हिस्सा की, थारी हिस्सा की, कुण सा हिस्सा की? नहीं, बी महात्मा में बोलना में जरूरत करी पड़ रही है। अरे मैं गांव को सरपंच हूँ, मैं तो सारी महात्मा में बोलूला, हैं? लेकिन सरपंच साहब, न्याय की न्याय बोलो। न्याय की न्याय बोलतो है, जो बोल रही छूं। पण आ बता सेठ, आ कुण सी न्याय हुई है एकला ने मारबा की? देखो सरपंच साहब, आ न्याय नहीं छे तो अन्याय कुण सी छे? मतलब पिलरा ने तोड़ और मारी तरफ सरका दे, आ कोई न्याय हो छे काई? आ बताओ। तू देख्यो कई, हैं? तू देख्यो कई थारी आंख्या सूं? देखो सरपंच साहब, थाने भी दिख रही आ चीज तो देखो। अरे आ चीज तो दिख रही है, पण 150 गाया को टोलो आवे छे यार, तो अकल भी गा लिया तारा तो कड़े बचना तारा तार। देखो तार टूट सके छे, पिलर मान कोनी जा सके सरपंच साहब। देखो न्याय करो, ध्यान में देव तो समझा था, लेकिन या नहीं होनी चाहिए। देखो मारी बात सुन लो सेठिया, उन्हें देख बी बूली की सिद्ध में काटे थे बी टेम के मायने, और बी बूली की सिद्ध में ही तारा तार अब छे। ओ पटवारा, मैं तने 1000 बार कह दियो, कम कमा ले बगर पीसा, साला तनखा में तारा सफर को नवा गई है, तने और दूसरी जगह से दुआ जुला, सफर ही को ना कहे। जिन प्लाट के मायने थारे बच्या कोनी पीसा। कम बच्या था थोड़ा। तो मैंने खे सको तो, अगर ये बात मैंने मार लो तू। बात करे थे यार। देखो सरपंच साहब, एक चुप रहो सेठिया। तो बता रही बात, सुनो म्हारी बात। ये अतरा का पक्ष में बोल रहे हो, ए बात बताओ, आप जो जीत्या तो कई, हैं? म्हे भी दिया था, म्हांका वोट भी खूब थाने दिया था, जब जीत्या तो थे समझ गई चीज ने। कतरा वोट दिया था थे? 450 वोट दिया था मैं। तो मैं 615 वोटां से जीत्यो छो। 450 के ऊपर कतरा हुआ यार पुला? 150-200। तो ये भी जीत रहे छो मैं तो। थारा वोटां से कोई अनोखो जीत गो कई? नहीं, नहीं, इको मतलब आ कोनी कि मैं आंकी पक्ष में बोलो सरपंच साहब। हाँ, या बात सही की सेठिया तू। म्हारी बात सुन, ना तो मैं इकी पक्ष में बोल रहा हूँ, ना थारी पक्ष में बोल रहा हूँ। बस, आई। अब सही है। मैं म्हारी कुर्सी का पक्ष में बोल रहा हूँ। कुर्सी को मतलब न्याय का पक्ष में, न्याय का पक्ष में ही बोल रहा, चाहे कानून आंधो लो, पण मैं थोड़ी आंधो छूं, हैं? आई बात, आई बात होनी चाहिए सरपंच साहब, देखो। पण सेठिया, आ चीज गलत छे। तू एकला आदमी ने देख और यार इका हाड़ पासले तोड़ दियो, तने शर्म आनी चाहिए। के राम न करे, पण ओ मुकदमो लगा दे तो गई फेर थारी तो 5-10 साल की, और 5-10 साल पाछे काई छे, फेर तो थारी अर्थी आवे, हैं? नहीं सरपंच साहब, मैं तो कोन दिया, बात अच्छी तक मायने तो लौट गो। लौट गो? अरे थाकी चोट पड़ जाए, लौट गो। कतरो झूठ बोलो थे। दादा भैया, देख, देख। अरे थारी चोट पड़ जाए सेठिया। साला ऊठ, थोड़ी बहुत तो शर्म राख तो ने। अब मेहरबानी तो छोड़ तो। जहाँ खून काढ़ दियो, रा चूड़ा कांचली झाड़ दियो तो। म्हारा छोटा टाबर ने भी कोन छोड़ा ये तो, ये तो सत्यानाश है। अब कोई बात कोनी, अरे। सरपंच साहब, ये तो लागी हुई पे देखो, ए, छोल बुद्धि दे देखो। अरे छोल बुद्धि, बिचारी का चूड़ा कांचला झाड़ दिए थे। या सरपंच साहब, हो सके आप या खोर बात भी हो जाए। खोर बासु रे, सेठिया लम्बा खोरूं तने। रे बस लो बुलायो मैं। फूफा मैं ले रहा हूँ। रा बाजा अतरी दूर कर जाए लो तावड़ा। अरे मान गा रे जी, आप काई ले रहो जे? सेठिया, इयां काम कोन चाले छे भाया। थोड़ो सो थारा बाप दादा ओड़ी भी झांक। साला बे भी छा आदमी। म्हांकी ढाणी का अर थांका भाट का एक थाली में बैठ रोटी खावा छा, और तू साला देखणो कोन छोड़ रियो ने। थोड़ो बहुत तो सोच। ए जमीनां इंडे की इंडे ही रह जाएली, तू लेर जाएलो के साथ में? नहीं बता, लेर जाएलो कई? नहीं, कोन जाए सरपंच साहब, कोन जाए। पण मैं जरूर थारे घाटो दे दूंला। पूछ काई? तावड़े में 25 किलो गेहूं हो जाए, काल ये टबला। नहीं, बारे बंद मत करजो। अरे तो थांका लगन चोखा छे ये। देखो सरपंच साहब, म्हांको और कोई आमदनी कोनी भाई, जे बस खा टाइम पास कर लेते, तेरे बात राबो दियो, ते शांत करो क्रोध ने। हाँ। इन्हें क्या भी करके आते, सलटा दियो थे तो बस। सलटा दियो यार, सेठिया काई बात केवो तने? अरे, मने दुख लगे यार। मारा बराबर का भाई, हमें ये मिनख मरे जना दुख लगे यार। अरे तू समझे ही कोनी, काई बताऊं तने? सरपंच साहब, रो मत। क्यों मारियो तू इने? मारी गलती हो गई तो सरपंच साहब, मैं काई करूँ तो मार दो। तू कांट रो रही छे? अरे, छट, धंधा को टेम छे। सरपंच साहब, तो मार गाय ने छोरा कर दिया ने, मकातन ताकि जो मार दे, गाय ने कोन मारी, कदे ताकि जो कीड़ी कोन मारी भगवान। तो छोरा ने समझाओ यार, तातो खून रे छे। यार माना तो नया छोरा छे, पण तू तो बूढ़ बड़ा छे, तू तो थोड़ो घणो ध्यान राखे। सरपंच साहब, गलती हो गई, लेकिन देखिए अभी करके सलटाओ गैस ने। सलटाओ, साला हाड़ पासले तो तोड़ दिया इका। रे झांक रे, पुले की तो पासले बाकी होगी रे। नहीं, नहीं, नहीं। ये तो टूट ही गई। टूट ही गई। अरे यार, कड़े भी टूट गई। खर्चो आ गयो इम तो। चार-पांच आइटम का ला। तो सरपंच साहब, के भी सलटाओ ही मुद्दा। अब देख ले, काई सलटाऊं मैं तो। हॉस्पिटल में भर्ती हो लो तो तने भी ध्यान छे, इलाज में तो पैसा लागे ही छे। और ओ बापड़ो अतरो सक्षम परिवार सु कोने कि पैसा लगा दे वो इलाज में, हैं? थारा मारा साथी ने साथ देणो पड़ेलो। कार्ड कोन काई कन कार्ड, जन आधार कार्ड। जन आधार कार्ड थाकी चीज ने रहू तोड़िया जड़ा तो कोन कहते जन आधार कार्ड भाई। अके माई जाऊं गाल। नहीं, मैं लगा दूंला बाहर तक ओ भामाशाह। सरपंच साहब, थाका हिसाब देख लीजिए। रे काई देखो यार, राजू पटाव समझा रही, तू समझ रही कोनी। भाई थारा मारा साथी ने इलाज ताणी देखणो पड़ेलो, हैं? भाई तू भी जाणे छे भाई, अतरो कोने बेचारा के। बात तो सही कहा। गरीब आदमी छे, टाइम पास करे छे, तोड़ दिया थे हाड़ पासल्या। अरे हाल ताणी काई पतो एक्सरो लो जणा मालूम चाललो, हाथ भी बांका बांका सा हो रहा छे का तो। सेठिया? हाँ सरपंच साहब। अब तू बता काई करूं? तो जी सरपंच साहब, क्या उचित है समझो जी, साचो करो जी, मैं तो काई बताऊं सरपंच साहब, देखो माकूं तो गलती होयगी, हालांकि गलती तो कोनी, गलती होयगी बा तो। चुप रह जा तू, चुप रह। गलती होयगी सरपंच साहब। सुण म्हारी बात। हाँ। सरकारी में तो भर्ती करावां कोनी। काई छे कि चोटां थोड़ी गहरी छे, फेर थने ध्यान छे सरकारी में भर्ती करावांला तो इलाज में टेम लागेलो। तो आपां ने प्राइवेट में ही भर्ती कराणो पड़लो। अर प्राइवेट में भर्ती करावांला जणा भाया, हाथ का 3.5 होगा, पांसलिया का 3.75, कड़िया का 1.5-1, माथा की जांच हो ली एक, बीका लागेला 70-80। सीटी स्कैन हो ली? सीटी, हाँ, सीटी हो ली बा। एक बार पगां की भी कराणी पड़ली, क्योंकि मालूम कोनी पगां में भी गड़बड़ हो सके छे। टोटल मिला 9-10 के लगभग पड़ रियो छे। अरे भाई सेठिया, वो तो एक ये मान ले आपणे भाई व्यवहार का हिसाब सूं बतायो छे 9-10 तो। नहीं, ये मान ले अबार अणजाण आदमी रेतो ने, तो 20-25 के बिना भी कोनी सुलटतो, क्योंकि ये तो इलाज में पीसा लागेला भाई। तो अब तू देख ले, चेक के थ्रू कर लो, या फिर कैश देवलो, या फिर बैंक के थ्रू कर लो, कियां कर लो, जो तू बता। फोन पे कर देना। फोन पे अतरा एक साथ कोनी वे, डटो रे। हिसाब किताब में तू कोनी समझे म्हार सूं ज्यादा। बता अब क्या कर लो? अतरा रुपया चाहिए कोनी तमारे कन? तो कान से मारे चाहिए ने। मैं करांला, करांला सरपंच। बा जमीन निकाल देला बेटा, तू चुपचाप रह। सरपंच साहब, थे तो तुरंत की तुरंत हॉस्पिटल पहुंचाओ और आंको इलाज स्टार्ट कराओ। बाकी री पीसा की बात, थे भी जाणो 10-10 लाख रुपया कुण कन पड़े रहे छे, तो म्हारी के भी एडजस्ट करूंला, 2 दिन का मांय थाने पीसा मैं करवा दूंला। पक्की छे? सरपंच साहब, करवा दूंला, लेकिन इलाज करवाओ थे तो बस। 2 दिन में करवाई दे लोग? करवा दूंला सरपंच साहब, करवा दूंला। चोखो, 2 दिन पाछे फेर सुणे। हाँ। इने ही दे जाजे पीसा। अबार तो मैं लगा री छूं। खैर कोई बात कोनी रे, वो तो एक या मान ला आपणे परिवार को मामलो छे, हाँ, जिसूं करा दियो सुलझाड़ो। बिल्कुल, बिल्कुल सरपंच नहीं साहब। सेठिया, या मान लो उलझेड़ो निकले ही कोना के मायने। कोनी निकले, कोनी निकले। कानून आंधो छे, पतो ही कोनी चले कुण काई कर दियो और काई होगा। बिल्कुल, बिल्कुल सरपंच। तो घर का तो थे, ज्यादा बात नहीं, बाकी कुण समझावे छे? भाई तो सरपंच साहब, मान। समझ गयो के? सरपंच साहब, समझ गया। मां गाँव चालू रे लाख। गाँव तो चुप रह जा रे। कोई बात कोनी। हाँ, बस, बस। अरे बस सुणे, हाँ। बस चीनी को कट्टो भी आयोड़ो तो ले जाजे पंचायत में। अरे सरपंच। हाँ ने? बस, ऐसा, ऐसा। अरे आम काई तो रे, थोड़ी बहुत तो शर्म करबो करो यार, हैं? अरे नाना नाना छोरा ने क्यों बिगाड़ रे छा? अने पढ़ावा लिखावा कने तू, अने युद्ध करावलो कई तू, है? गलती होगी। नहीं, नहीं, गांव के मायने युद्ध तो म्हे ही घणा ही बैठा छां। अने करवा ले तू पहली। नहीं, नहीं, गलती होगी। छोल बुद्धि तो माने ही कोनी। छोल बुद्धि तो तू छे। अरे ये यो पटवारो। मने तो 10,000 रुपया दियो तो ढाबा का ही यो। 10,000 दियो छो इने। थोड़ी बहुत तो शर्म राख। पटवारी तने 1000 बार खे दियो। तो 10,000 में मत आ, मगर मां की ऐसी तैसी होते, फिर माने 20-25 हजार के ऊपर कोई कोनी दे। 10,000 में भी यो एकलो ही छे। सुण म्हारी बात, थारी फीस राखबो कर 30-40 हजार रुपया, 10,000 मां की फेर सही बैठे छे, समझ गो? अब की बार बढ़ा दूंला। बढ़ा दे लो। तो को, ठीक फेर? ठीक है सरपंच साहब, ठीक। लेर जाऊं छूं इने अस्पताल में। हाँ, ले जाओ, थांकाली गाड़ी में ले जाओ। म्हारी बात सुण, ये गला गामड़े में अब दोबारा रमाद न होणो चाहिए। खाता नहीं होलो सरपंच, थे लेकिन सुणो सरपंच साहब, थे करी जाओ नहीं। अरे करेड़ो ही छे, सिंह आज चीज जो आई रेली है। खैर कोई बात कोनी, 2-4 फुट काट लियो तो काट लियो, मतलब भाई ही तो यार थारो। हले। ठीक सरपंच साहब, ठीक। रात में दाब ले ला। चुप रह। काई, काई कियो? नहीं, काई टाबर तो मुंडा में निकल गो कि रात भर तो मैं भी यहाँ निकला था, रस्तो थोड़ो चौड़ो हो जातो, यहाँ खेरे जो तो बस अतरी बात। हाँ, तो पाछे बैठर करवा देला चौड़ो तो। ठीक। पहले को इलाज करवा पहले इलाज करवा दो, सरपंच साहब। गेले चालता ही गोर घाल दिया। बुद्धि कर दी सरपंच साहब, मत देखो, काई के जानो तो मत। चलो ठीक, पुलिया ठावर ही ना अस्पताल में तो कोई रहो ही कोई इलाज। तो गए दिखे। छपरा। कतीक लागी? इंड लागी ला दे भाया। कसी जगह? इंड पांसलिया में लागी। पांसलिया में ज्यादा मन लाग री छे। तो तू कांड छेड़्यो छो सेठिया ने, तने 1000 बार कह दियो, साला हर कोई सुई गल जाए छे, हैं? पर तारा के मायने कर लिया भी रोली दावो। तारा में कर लिया रोली दावो। बार में थारो रोली दावो इंडी काट देता, वो तो बलोमानी बटोड़ा को, जो टेम मळार कह दियो। नी साला थारा तो बे पातड़ा का भाव में ही तोल कर जाता। सुणिए छोरी, अरण का पत्ता और आंकड़ा का पत्ता, अने पीस अर ईके लेप करजे। अर ललटी को दूध छे, जो भी रगड़जे ईके। हो जाएलो नीका, कोई दिक्कत कोनी। अर बटोड़ा, चार पांच एक झंडू बाम ल्या, अर ईका मंगरा में, अर कड़िया का एरिया रगड़ज्यो। समझ गई के? भाई अब अस्पताल में लेर जाबा से तो काई मतलब छे, फालतू में बिल बणेलो। अरे छपरी, अतरी भी दिक्कत कोनी हो री, कोई बात कोनी, पांसळी को छे के थोड़ा बहुत दर्द। कोली कोल में दीजे। समझ सकां छां रे। अच्छा, अच्छा, अच्छा। आ ई एक पांसळी टूट गई। कोई बात कोनी। सुणे, एक करोटी सुवाण जीन हो जाएलो नीका। और छपरी, वो सेठियो 10 लाख रुपया देलो तने। तो भाई, अब तने ध्यान छे यार, मैं भी काम धाम छोड़ रयो छूं, कई लफड़ा छे म्हारे भी जीवन में, पंचायत को भी काम छो, और भी छोटा मोटा काम छा। तो फिर पांचेक पेटी तो तू पूंचा ही दीजे घरां ने। अर पांचेक पेटी भाई थारे घर खर्चा में या काम में ले लीजे, समझ गयो के? दे तो जाएलो वो? देर क्यों कोनी जाएलो, बीकी ऐसी की तैसी तीन बार देर जाएलो, नी साला के घर में जार काढ लेवला। तू बे टेंशन रे। अर ओ खैर 8 फुट को गेलो तो सेठे की जमीन में ही छो, पण कोई बात कोनी, अब वो आज सूं थारे ही छे, समझ गयो के? तो भाई थारे बणे तो ये गेला का भी देवे तो दे दीजे, नहीं कोई बात कोनी भैया, तो लाख रुपया हो छे गेला का, फुलझड़ा का लाख ही छे, लाख। तो देख लीजे, थारे बेटे तो दे दीजे, नहीं कोई बात कोनी बाबा, गरीब आदमी छे, पण ये पांच पेटी तो पूंचा ही दीजे तू। आता ही दे दूंला। आता ही नी, पूंचा ही दीजे, देर नी जाएलो वो, मने ध्यान छे। पटोड़ा? हाँ। ले, इको हाथ पकड़े और इने घरां पूंचा रा। ठाए छोरी। झांक, झांक, हाँ। वो पांसळी को ध्यान राखिए थोड़ो। हाँ। समझ गयो के बताए जे कर दीजे ने। झांक देख, गेला चालता ही गलगी का पते। फूफा एक बात छे, थारा में दिमाग तगड़ो छे। कइयां? बीका रुपया भी ले लियो, इने भी दे दियो और खुद भी राख लियो। थारी चोट पड़ जाए, फेर कई फालतू ही टाइम खराब करे छो कई, हैं? साला 3 घंटा हो गया, भे, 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 भे करता। और सुण म्हारी बात, वो तो कहे ज्यादा भी कमा सकूं छूं मैं। फेर क्यूं तो बी सेठिया माळे दया आगी, और क्यूं ही छपरी माळे आगी। नी छपरी ने ये बार तो मैं सोची छो भाई दो एक पेटी दे द्यां। फिर? फिर यार बीके पांसळी में दिक्कत लागी ने। ऊंडी लागी जे। बा काई छे कि भविष्य में भी दिक्कत बण सके छे। तो भाई यां छे भविष्य में दिक्कत होली, तो भाई 5 लाख में इलाज करा ली। फूफा, वो जी टाइम सेठियो झाळा में आयो, वो तो मैं तने पकड़ लियो, नी बीकी तो हालत खराब छी। हालत खराब? साला सेठिया माळे तो असी झाळ आई छी मने। काई छे कि माड़ो असलो सालो थोड़ो बड़ो रेगो। अगर छोटो असलो रे ने, तो त्यारा ने तो मैं एनकाउंटर कर देतो। फिर पाछे देखतो रहता, काई होती। अत्तो खतरनाक छे तू। ए, पूछ मत बात। चंबल के मायने खांगा डॉन, समझो, खांगा डॉन को नाम चाले छो बी टेम के मायने। तो अब लिया ना वो छोटकियो। अब यार बुने चंबल ओड़ी जाबो कोनी रे मारो, बुने जाऊं के जद लेर आऊं। मारे धणी भी है ने। तू काई कर लो बाको? मैं भी चलाऊं लाग। साला ने बाहर निगाह चलवा दीजो। बड़ा आदमी चला सके छे बीने। तू आता ही टाबर छे, पढ़ाई ओड़ी ध्यान दे। फेर ई गुंडिया माळे काई असर पड़ेलो? वो आपणो भी चढ़तो निकलेलो फेर। समझो कर कोई की बात। चालां? चालां जा। चालां गुंडा? हाँ। देख क्यों के? अइयां लड़ाया सूं बच रहे हो बेटा, ध्यान राखजे। खतरनाक होई छी लड़ाई। खतरनाक? साला तू काई बताऊं, वो सेठियो मैं बिंड सूं आयो छो जणा बीके पांसळिया माळे इयां दे रियो लात घूंसा की। बीको में खाडो पड़ गो छो। हाँ, मैं भी देखे छो, अतरो पड़ गो भाई किसी। लागी तो बीके भरवा ही छे रे। हाँ। ले आ जाओ अब। अब चालां? ले चालो, चाय पाणी को भी टाइम हो जायो। चालो। बिस्कुट दुआ ले चालो ने। चल, चाल दुआ दूंला। राम राम सा दोस्तों। तो दोस्तों, उम्मीद छे कि थाने यो वीडियो पसंद आयो होलो, और पसंद आयो जणा काई करनो छे? लाइक, शेयर और कमेंट कर बताओ कि थाने वीडियो कियां काई लाग्यो। और हाँ दोस्तों, वीडियो के मायने बहुत ज्यादा मेहनत लागे छे। या मान ल्यो सुबह सूं लेर शाम तक पतो ही कोनी चाले, न तो भूख को न प्यास को। तो चैनल ने सब्सक्राइब करबो तो बिल्कुल भी मत भूलजो, सब्सक्राइब तो करजो ही, क्योंकि आगली वीडियो थाकन जदी आली जद थे सब्सक्राइब करला। I love you.